नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F ने कठुआ दे। सीमेंट अच्छा इस्तेमाल करियै दिक्खो, जेह्ड़ी ऐड चला दी ऐ ओह्दे च उं'दा मोबाइल नंबर बी ऐ, ओह्दे पर कंटैक्ट करियै तुस जेह्ड़े C&F ने वंडर सीमेंट दे, उं'दे कन्नै कंटैक्ट बी करी सकदे ओ। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। पैह्ला मुद्दा जेह्ड़ा साढ़े कोल ऐ ओह् वीडियो ऐ। एह् वीडियो ऐ जुगल किशोर शर्मा, जेह्ड़े MP न साढ़े जम्मू दे, उ'नें लोकसभा च इक मुद्दा चुक्केआ और एह् मुद्दा साढ़े कोल पैह्लें बी अभिनंदन शर्मा होरें भेजे दा हा कि स्मैलपुर जेह्ड़ा पंडित प्रेमनाथ डोगरा हुंदी जेह्ड़ी जन्मस्थली ऐ, उत्थै इंटरनेशनल स्टेडियम बनाया जा। एह् बकायदा जुगल किशोर शर्मा होरें लोकें दी डिमांड पर लोकसभा दे अंदर एह् मुद्दा चुक्केआ ऐ और सरकार अग्गें अपील कीती ऐ कि इंटरनेशनल स्टेडियम जेह्ड़ा स्मैलपुर च बड़ी ब्राह्मणा च दित्ता जा और एह्दे आस्तै चंद्र प्रकाश गंगा होर जेह्ड़े स्थानीय विधायक न, उं'दी बी कंसेंट उं'दे कन्नै ही। प्रेमनाथ डोगरा जी की ओर दिलाना चाहता हूं, जो हमारे आदर्श भी हैं। पंडित प्रेमनाथ डोगरा जी ने जम्मू कश्मीर में एक विधान, एक निशान और एक प्रधान की लड़ाई लड़ी थी, जिसमें अभी हमें कामयाबी भी मिली है। वो हमारे आदर्श हैं। मैं सरकार से मांग करता हूं कि पंडित प्रेमनाथ डोगरा जी का पैतृक गांव जो है वो स्मैलपुर सांबा में है। सरकार उनके नाम से एक इंटरनेशनल स्टेडियम जो है वो स्मैलपुर में बनाए, ताकि समाज को एक अच्छा मैसेज भी जाए और बच्चों को, नौजवानों को वहां पर खेल प्रतियोगिता करने का मौका भी मिले। धन्यवाद। एह्दे कन्नै गै अभिनंदन शर्मा होरें इक होर मुद्दा बी बिच रक्खे दा हा कि स्मैलपुर दे बिच पंडित प्रेमनाथ डोगरा हुंदा इक स्टैचू बी स्थापित कीता जा। एह्दे आस्तै चंद्र प्रकाश गंगा होरें गी लिंक भेजो, उं'दे कन्नै गल्ल करो, उ'नेंगी आखेआ जा कि इक स्टैचू जेह्ड़ा पंडित प्रेमनाथ डोगरा हुंदा स्मैलपुर च लाया जा। ते एह् बकायदा चंद्र प्रकाश गंगा जेह्ड़े MLA न, बड़ी ब्राह्मणा उं'दे अंडर पौंदा इलाका स्मैलपुर, उं'दे कन्नै इस बारे च अस गल्ल बी करगे ते लिंक भेजगे ते होर इस बारे च डिस्कस बी करगे। एह्दे कन्नै गै इक होर वीडियो ऐ, एह् बड़ा इंपार्टेंट ऐ, एह् ऐ सतवारी दा, सतवारी कंटोनमेंट। घट्ट तों घट्ट बी 100-150 दुकान ऐ रोड दे दौनें साइडें ते बिचली मार्केट च बी। अगर नैह्र आह्ली बक्खी उरली साइड जागे ओ, जित्थै मच्छी मार्केट आखदे न, ओह्दे कन्नै ही बड़ियां दुकानां न स्कूल तक्कर। ते अगर पोस्ट ऑफिस साइड चली जाचै ओ, जित्थै टैक्नीकल एयरपोर्ट दा गेट ऐ, ते उद्धर बी मतियां सारियां दुकानां न। लेकिन प्रॉब्लम एह् बनी दी ऐ कि जदूं दा इत्थै एह् जेह्ड़ा सतवारी तों लास्ट मोड़ तक्कर फ्लाईओवर बनन लगा ऐ, जेह्दे च कुछ दुकानां बी नेईं बस्ती दियां, ढाने आस्तै इ'नें गल्ल कीती ही, ओह्दे कन्नै रस्ता वन साइडेड करी ओड़े दा। और वन साइडेड बी ऐसा कीते दा ऐ कि अगर तुस आरएसपुरा दा आवा दे ओ ते तुसें सतवारी दा डाइवर्ट कीता जा दा, सिद्धे उप्परा फिरी आओ तुस बेली जराने बिच्चें ते एशिया कोल बाह्र आई जाओ। अगर नमें शैह्रा आवा दे ओ तां बी तुसें इस बक्खी जाना, बिश्नाह दा आवा दे ओ जां कठुए सांबे आवा दे ओ, तो सारी ट्रैफिक डाइवर्ट ऐ। जेह्ड़े लोकल गाहक न उं'दे आस्तै रस्ते बंद न। ते एह् जेह्ड़े दुकानदार न पिछले 10-12 दिन दे परेशान न, गाहक कोई निं आवा दा, पूरी पूरी दुकानें पर पूरी ध्याड़ी दी सेल निं होआ दी। अगर पेट्रोल पंप आह्ली साइड तुस चली जंदे ओ, लास्ट मोड़ दियां दुकानां न, ओह् बी परेशान न, क्योंकि उद्धरा बी बैरीकेडिंग करी ओड़ी दी, रस्ता बंद करी ओड़े दा, नई बस्ती कन्नै बी रस्ता बंद करी ओड़े दा। अगर तुस बिच चली जंदे ओ कंटोनमेंट आह्ली साइड, जित्थै जैन मसाले आह्लें दी दुकान ऐ, उं'दे कोल बी बैरीकेडिंग करी ओड़ी दी। स्कूल दे परली साइड चली जाओ, उत्थै बी बैरीकेडिंग करी ओड़ी दी। इक बक्खी ते पैह्लें गै फौज ऐ। तो ओह् जेह्ड़े दुकानदार जेह्ड़े न पिछले 10-15 दिन दे, उं'दी सेल जेह्ड़ी ऐ, ओह् हून ओह् रपें च आई गेदी ऐ। पैह्लें ज्हारें च होंदी ही, लक्खें च होंदी ही, हून ओह् कोई 100-500 रपेऽ तक्कर पुज्जी गेदे न। गाह्क कोई निं जंदा, क्योंकि रुकदा ही कोई निं उत्थै। डाइवर्शन है निं ऐ, सारे दे सारे जेह्ड़े न बैरीकेडिंग कीती दी ऐ, लोकें जाना केह्ड़ी बक्खी दा ऐ। ते अज्ज ओह् दुकानदार जेह्ड़े ओह् प्रोटेस्ट पर बैठे दे हे कि कम से कम इक बैरीकेडिंग ते खोह्ल्ली जा, जेह्दे कन्नै लोक पैदल जाइयै इक दी दुकानें परा समान ते खरीदी सकन। ओह् बड़ी ज्यादा दिक्कत उ'नें ही। ते अज्ज उ'नें प्रोटेस्ट बी कीता उत्थै बकायदा सतवारी चौक च, ते होर अपील बी कीती ऐ नेशनल हाईवे अथार्टी अग्गें, ते कम से कम इक साइड दा ट्रैफिक जेह्ड़ी ऐ ओह् डाइवर्ट करियै दूई बक्खी भेजो ते एह्कड़ा रस्ता खोह्ल्ली ओड़ो। ते ट्रैफिक पुलिस अग्गें बी अपील ऐ कि उं'दे बारे च जेह्ड़ा उं'दी डिमांड ऐ उस बक्खी ध्यान दित्ता जा, क्योंकि मती सारियां दुकानां न उत्थै, सवेरे कोला शामीं तक्कर बौह्नी बी निं केइयें कोल होंदी ऐ, क्योंकि रस्ता कोई निं रेह्दा, सारे रस्ते उत्थै बंद होई गेदे न। जय माता दी। सभी को अष्टमी और रामनवमी की हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं। नवरात्रों को जबकि दुकानदार अपनी दुकान सजाकर ग्राहक का इंतजार करता है और उसको अच्छी कमाई की एक उम्मीद होती है, लेकिन हमें मजबूरन आज अष्टमी के दिन दुकानें बंद कर कर एक सांकेतिक हमने ये प्रोटेस्ट किया है। हमने कुछ देर देर के लिए रास्ता बंद किया है। हमने एडमिनिस्ट्रेशन को चेताया है। हम नहीं चाहते कि हमारी वजह से किसी को तकलीफ हो, हम रास्ता रोकें और जो यात्री आता है या कोई बीमार होता है, कोई एम्बुलेंस फंस जाती है, हम नहीं चाहते ये ऐसी बात हो, लेकिन ये मजबूरन हमें ये स्टेप उठाना पड़ा, क्योंकि हमने हर एक दरवाज़ा खड़काया। हमने एनएचए वाले के पास गए, हम एसडीएम के पास गए, हम ट्रैफिक वालों के पास गए, कोई ऐसा रास्ता हमने छोड़ा नहीं। चैम्बर हमारे साथ थे, विधायक हमारे साथ थे, लेकिन हमें मजबूरन जो ये यहाँ आ जाता है, वो बाहर यहाँ से नहीं जाए। अगर नई बस्ती से भी कोई यहाँ आता है, मजबूरन उसको 8 किलोमीटर घूम कर फिर दोबारा नई बस्ती जाना पड़ता है। हमारे आपके माध्यम से पुरजोर ये कह कि अगर रास्ता नहीं हो तो समझ आ सकती है कि रास्ता खुल नहीं सकता। हम डेवलपमेंट के कहीं कोई खिलाफ नहीं है, ज़्यादा से ज़्यादा फ्लाईओवर बने, हम उससे खुश हैं, लेकिन अगर रास्ता होते हुए भी आप दुकानदारों को तंग करोगे तो मजबूरन हमें ये रास्ता अपनाना पड़ेगा। यही है मेरी आपके माध्यम से पुरजोर है कि आप ये रास्ता खोल दो ताकि दुकानदार भाइयों को कुछ राहत मिल सके। So wet it down, get your money up. I put money down. Thank you us. We dealing with things you ain't seen before. We feeling the नहीं जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty happens in this bitch, I'm out. Wonder cement use करो। ओह्दे बाद साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा ऐ, एह् साढ़े कोल फोटो बी हैन और एह् साढ़े बड़े अच्छे व्यूअर्स न साढ़े, अच्छे जि'नें आखदे न कि प्रोग्राम गी दिक्खने आह्ले, लगातार वाच करदे न और अपने कमेंट्स बी करदे न। एह् अजय मन्हास होर न, एह् श्रीलंका च न, कोलंबो च। इ'नें पैह्लें बी सानूं मते सारे वीडियो भेजे, जेह्ड़ा राम सेतु बने दा, जां फिर उत्थै इक मंदर ऐ बड़ा अच्छा, जेह्दे च त्रै टैम आरती होंदी ऐ। ते श्रीलंका च बी साढ़े दिक्खेआ जा ते भगवान राम दियां मतियां सारियां उत्थै चीजां न। ते इ'नें राम सेतु दा वीडियो हून इ'नें भेजे दा ऐ कि प्रधानमंत्री होर, साढ़े नरेंद्र मोदी होर उत्थै कल पुज्जे न श्रीलंका च, ते बकायदा उ'नें फोटो भेजे दे न कि उं'दा welcome कीता गेआ। ते उ'नें आखेआ अपने प्रोग्राम च फोटो जरूर शामिल करेओ, ताकि नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे च जि'नें जेह्ड़े इलाके च लोक दिखदे न, उ'नेंगी एह् बी पता लग्गे कि श्रीलंका च बी साढ़े लोक हैन, जेह्ड़े उत्थूं दी कोई बी ऐसी चीज होंदी ऐ ते लोकें गी भेजदे न। ते बकायदा अस एह् फोटो जेह्ड़े प्राइम मिनिस्टर होंदे न, एह् अपने प्रोग्राम च शामिल करा दे आं कि ओह् जि'यां पुज्जे न, उं'दा welcome कीता गेआ, उं'दा स्वागत कीता गेआ। पूरी जेह्ड़ी श्रीलंका दी सरकार ही, उ'नें जाइयै उं'दा एयरपोर्ट दे उप्पर अपने तरीके कन्नै, जि'यां अस इत्थै करने आं, कोई गैस्ट आई जा, ते इ'यां गै उं'दा बी उत्थै स्वागत कीता गेदा ऐ। ओह्दे बाद साढ़े कोल इक फोटो होर ऐ, एह् ऐ पवन कुमार होरें भेजे दे न, तिन्न चार फोटो न। एह् ऐ ग्रां ढोक जगीर, म्हल्ला नमां खूह, वार्ड नंबर 4, अखनूर। एह् 15-16 साल पैह्लें आखदे न कि एह् रोड बनेआ, जिसलै श्याम लाल शर्मा होर जेह्ड़े जम्मू नार्थ दे एमएलए न इसलै बीजेपी दे, उसलै ओह् कांग्रेस दे एमएलए हे अखनूर च। उस टाइम पर उ'नें एह् रोड बनाया हा। ओह्दे बाद च अजें धोड़ी इस रोड दे उप्पर 1 रपेआ नेईं लग्गेआ। ब्लैक टापिंग रोड हा, हून पूरी तरीके कन्नै खराब होई चुके दा ऐ ते कम से कम बी 600 मीटर लंबा रोड होना ऐ। और इस म्हल्ले दी अग्गें पिच्छें दी जेह्ड़ी आबादी ऐ, ओह् बी कोई 100 दे करीब घर न, जि'नें बेचारें गी परेशानी बड़ी ज्यादा आवा दी ऐ। उ'नें फोटो भेजे दे न कि एह् बकायदा एह्दे बिच तुस प्रोग्राम च शामिल करो ते जेह्ड़े लोकल एमएलए न मोहन लाल होर अखनूर दे, उं'दे अग्गें रिक्वेस्ट कीती जा कि एह् इस केह्ड़े जे 600 मीटर जेह्ड़ा रोड ऐ, एह्दी ब्लैक टापिंग कराई ओड़न, ताकि एह् नमां खूह आह्ला म्हल्ला, वार्ड नंबर जेह्ड़ा 4 दा, इ'नेंगी परेशानी कोई नेईं होऐ, गड्डियां गुड्डियां, स्कूटियां बगैरा अराम कन्नै चली जान। ओह्दे बाद च राकेश शर्मा होरें इक भेजे दा मुद्दा बी बड़ा अच्छा ऐ। उ'नें आखे दा कि ट्रांसपोर्ट मंत्री सतीश शर्मा होर ने इं'दे अग्गें रिक्वेस्ट कीती दी ऐ कि जेह्ड़े बी एग्रीकल्चर पर्पस आस्तै ट्रैक्टर खरीदे जंदे न, उं'दे पर 9% जीएसटी किसानें गी देने पौंदा ऐ। ओह् 9% जीएसटी जेह्ड़ा ऐ, ओह् माफ कीता जा, ताकि किसान खेतीबाड़ी आस्तै ट्रैक्टर लैंदे न ते उ'नेंगी बड़ा ज्यादा मैंह्गा रेट पेई जंदा। ते उ'नें रिक्वेस्ट कीती दी ऐ कि एह् जेह्ड़ा किसानें आस्तै, खास करियै जेह्ड़े ट्रैक्टर खेतीबाड़ी आस्तै इस्तेमाल होने न, उं'दे पर 9% दी जीएसटी हटाई जा, ताकि किसानें गी ज्यादा बोझ एह्दे पर नेईं पवै। अच्छा मुद्दा बी ऐ ते ओह् सरकार गी एह्दे च सोचना बी चाहिदा। किसान अग्गें गै बड़े परेशान न, पानी टेल एंड धोड़ी पुजदा निं ऐ, मोटर पंप लाए दे न, बिजली दे बिल बड़े आंदे न ते खेतरें दी खेतीबाड़ी आस्तै हून जोगां ते है निं हैन। कुसै कोल इक्को इक्को ढग्गा ते कुसै कोल इक्को इक्को संडा ऐ। बारी बारी कन्नै कुतै बाही लैंदा ओह्, कोई बाही लैंदा ओह्, लेकिन अधिकांश जेह्ड़े ग्रांऽ न अग्गें पिच्छें पिंडें च, उत्थै हून है निं हैन रेह्दे डंगर, ते हून ट्रैक्टरें पर गै बारी ऐ। ते जेह्ड़ा कोई राही बाही आस्तै ट्रैक्टर लैंदा, कोई 9% जीएसटी उसी बड़ी मैंह्गी पौंदी ऐ। एह्दे पर सरकार ने सोचना चाहिदा। ओह्दे बाद च इक होर मुद्दा साढ़े कोल आए दा ऐ, एह् ऐ MTS, FCS and CA, Consumer Affairs and Food Supply Corporation जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ साढ़ा, जेह्ड़ा एफसीएस ऐ स्टेट दा, एह्दे बिच जेह्ड़े एमटीएस लग्गे दे न, ओह् क्लरिकल दा कम्म सारा करा दे न, लेकिन उं'दा टाइपिंग टेस्ट निं होआ दा प्रमोशन आस्तै, जबकि सत्त अट्ठ डिपार्टमेंट ऐसे न जेह्दे च टाइपिंग टेस्ट जेह्ड़े एडवांस लेई दित्ते गेदे न। ते एह् सानूं इक डिमांड आई दी ही, एमटीएस ने इक आपूं, ओह् आखा दे न कि साढ़ी जेह्ड़ा मुद्दा एह् बी शामिल करो, इस बारे च गल्ल करो सरकार कन्नै कि अगर बाकी डिपार्टमेंटें च प्रमोशन आस्तै एडवांस टाइपिंग टेस्ट होई गेदे न ते एफसीएस ते सीए डिपार्टमेंट बिच क्यों निं होआ दे? एह्दे बिच बी होने चाहिदे न। जबकि मंत्री इत्थूं दे सतीश शर्मा लोकल न खौड़ दे, उ'नें इनिशिएटिव लैना चाहिदा अपने जेह्ड़े एमटीएस लोकल बच्चे न जेह्ड़े कम्म करा दे कि इ'नें बी प्रमोशन मिले। अगर इ'यां गल्ल करचै ते एमटीएस दा जेह्ड़ा ग्रेड ऐ, सेंट्रल ग्रेड इ'नें करी ओड़े दा, ते लड़ाई अजें बी इ'यै कि प्रमोशन पालिसी बनाई जा ते जेह्ड़ी 18,000 बेसिक सैलरी बी कीती जा। लेकिन एह् आखा दे कि जिसलै बी अस आवाज चुक्कने आं, सरकार डिपार्टमेंट आखदा कि अजें धोड़ी जेह्ड़ा रिक्रूटमेंट रूल्स न ओह् निं बने। अगर नेईं बने ते फिर बाकी डिपार्टमेंट आह्ले एडवांस टाइपिंग टेस्ट कि'यां लै दे न? रूल्स ते सारे आस्तै बराबर न। और दूई डिमांड एह् बी ऐ कि कम्म डिफाइन कीता जा कि एमटीएस दा कम्म केह्ड़ा ऐ, और दूआ 18,000 बेसिक सैलरी और डीपीसी होना बड़ा जरूरी ऐ। इक टाइम बाउंड पालिसी बननी चाहिदी ताकि इ'नें बी प्रमोशन मिलै, नेईं ते मते सारे डिपार्टमेंट ऐसे न जेह्दे पिछले 15-15 सालें दे लोक फोर्थ क्लास लग्गे, जेह्ड़े हून एमटीएस दी श्रेणी च आंदे न, उ'नें बेचारें गी कुतै अग्गें प्रमोशन हैनी थ्होआ दी, अजें धोड़ी ओह् उत्थै गै बैठे दे न। ते एह् मुद्दे साढ़े कोल अज्ज दे वीडियो दे मुद्दे। इक मुद्दा होर साढ़े कोल विजय कुमार होर न, एह् यूट्यूब आईडी ऐ विजय U8KS7E। एह् मझालता टू जम्मू ई बस दी डिमांड ऐ कि इक मझालता टू जम्मू इक ई बस लाई जा, ताकि इस इलाके दे लोकें गी बी, खास करियै जनानियें गी ज्यादा फायदा होए, क्योंकि मैक्सिमम लोक जेह्ड़े नगरोटा मझालते दे लोक जम्मू आंदे रौंह्दे न। अगर ई बस लग्गी दी होग ते जनानियें दा कराया न्हाड़े च माफ ऐ, ते उ'नें बी थोह्ड़ी जेही सुविधा मिली जाग जनानियें गी। बंदे दा ते 8% बधी गेदा, 7% ओह् ते देना देना जिसलै बी जान गे, लेकिन बस दा लग्गना बड़ा जरूरी ऐ। मझालता टू जम्मू अगर ई बस सर्विस शुरू होई जंदी ऐ ते लोकें दी एह् डिमांड जेह्ड़ी ऐ, एह् बी पूरी होई सकदी ऐ। ते एह् साढ़े कोल अज्ज दे प्रोग्राम च जेह्ड़े फोटो वीडियो तुसें मुद्दे भेजे दे, ओह् असें शामिल कीते न। प्रोग्राम दे जेह्ड़ी साढ़ा खबर दा कैप्शन ऐ, ओह्दे बिच इक असें व्हाट्सएप नंबर लिखे दा ऐ, ओह्दे बिच तुस अपने फोटो वीडियो मुद्दे अपने भेजो ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट बी जरूर करना। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न। कल छुट्टी ऐ ऐतवार, सोमवार फ्ही मिलगे। तुं'दा मता मता धन्नवाद।